झन भुलाबे दाई ददा के मया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला। झन भुलाबे दाई ददा के मया ला, झन भुलाबे दाई ददा के मया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला। जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर, अउ आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल। अउ आप जम्मो झन ला पता हवय कि हम अपन यूट्यूब चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के विभिन्न विधा के जो कलाकार हवय, आप मन के बीच म लेके आवत रहिथन। तो संगवारी हो, अभी हमर साथ म पंथी कलाकार हवय श्री द्वारिका बर्मन जी हवय और साथ म श्रीमती हेमलता बर्मन जी हवय, जेखर मन से अभी हमन ह गोठ बात करबो और साथ ही साथ जानबो कि इमन ह कइसे पंथी गीत के प्रति रुझान होइस हे, कइसे ये कलाकारी गीत संगीत से जुड़िन हवय। तो द्वारिका बर्मन जी और हेमलता बर्मन जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हवय, जय जोहार हवय। मैं द्वारिका बर्मन आप सबो झन ला जय जोहार करत हव, जय सतनाम कहत हव, जय छत्तीसगढ़ कहत हव। मोर पंथी गीत के सुनइया सबो दाई मन ला, ददा मन ला, दीदी मन ला, बहिनी मन ला, लइका अउ सियान मन ला द्वारिका बर्मन अउ श्रीमती हेमलता बर्मन के तरफ से बार बार जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम। तो बर्मन जी, अभी हमर मन के जो गोठ बात के सिलसिला हे, एला तो अभी हमन सरलघा आघू बढ़ाबो। ओखर से पहिली चाहत हन कि आप दोनों मन ह अपन आवाज में एकाक सुग्घर असन गीत सुनाए रहिथव, फिर हमन जो गोठ बात हे, ओला सरलघा आघू बढ़ातेन। हाँ, जरूर सुनाबो जी। झन भुलाबे दाई ददा के मया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला। झन भुलाबे दाई ददा के मया ला, झन भुलाबे दाई ददा के मया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला। जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला। झन भुलाबे दाई ददा के मया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला। झन भुलाबे दाई ददा के मया ला, झन भुलाबे दाई ददा के मया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला। 10 महीना ले तोला ओदर मा लुकाए, आगी पवन पानी ले तोला बचाए, आगी पवन पानी ले तोला बचाए। अचरा के पलना म झुलना झुलाए, अपन गिल्ला म सुते सुखा म सोआए, अपन गिल्ला म सुते सुखा म सोआए। तोर बर सब दुख सहइया ला, तोर बर सब दुख सहइया ला, तोर बर सब दुख सहइया ला। झन भुलाबे दाई ददा के मया ला, झन भुलाबे दाई ददा के मया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला, जेन हा सिरजाए हे तोर कंचन काया ला। बहुत ही सुग्घर आप मन के ये गीत हे बर्मन जी। तो बर्मन जी, आप मन ह बताए रहिथव कि आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के पैदाशी गांव कहाँ हवय? मोर जन्मभूमि गांव इहीच हरे, जेला हरदी कला टोना कहे जाथे। ग्राम पोस्ट हरदी कला टोना, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़ के नाम से जाने जाथे। मोर जन्मभूमि इहेच हरे, पैदाइशी गांव मोर हरदी कला टोना ही हरे। अच्छा, अउ बर्मन जी, आप मन के गीत संगीत के बात करिन तो कइसे आप मन ह ये गीत संगीत से जुड़े हो? बचपन ले आप मन ला रुचि रहिस हे कि बाद म आप मन ह कोनो ला देख के रुचि लेव? अउ आप मन के परिवार म आपे मन ह पहली कलाकार हो कि पहली से आप मन के पूर्वज म अउ कलाकार रहिन हवय? मोर ले पहली मोर पूज्य पिताजी स्वर्गीय लक्ष्मण बर्मन जी रहिस हे, जेन ह कृष्ण चरित्र गावय, रासलीला में के महान पंडित रहिस हे, जेन ह 9 दिन के रास ल अकेला मुखाग्र गा गा के सुनावय, जेकर से प्रेरणा लेके मोर पूज्य पिताजी, सृष्टिकर्ता पिताजी से प्रेरणा लेके मैं पंथी गाय ला सीखेंव। और यही मोर पढ़ाई भी ह, मैट्रिक पास हवंव। स्कूल में जब जांव तो कई ठी नाइट कार्यक्रम चलय स्कूल में, रात्रिकालीन कार्यक्रम, ओमा मैं भाग लेवंव और भाग लेके कई ठा पुरस्कार घलो मिला स्कूल में, जेकर से प्रेरणा लेके मैं पिताजी से प्रेरणा लेके गाय बजाए बर सीखे हंव। अच्छा, आप मन ह बताए रहिथे, आप मन ह कइसे गीत संगीत से जुड़े हव, आप मन ह कतेक दिन हो चुके हे आप मन ला जुड़े हुए, अउ कइसे आप मन ह प्रेरित होए हव? मोला ना बर्मन जी के साथ में 3-4 साल हो गए, मोला ज्ञान गंगा पार्टी में जुड़े हंव। अच्छा, और बर्मन जी, जैसे आप मन ह काफ़ी टाइम से आप मन के पार्टी भी चलत हे ज्ञान गंगा, तो बताए रहिथे कब से आप मन के पार्टी ह चलत हे और कैसे टाइप के आप मन ह प्रस्तुति देथव? मोर ज्ञान गंगा टीम ह सन 1990 से चलत हे। पहली मांदर झांझ मृदंग के साथ में गात रहें, ओकर बाद अकेला नाच नाच के गात रहें, ओकर बाद सन 2001-2 से मैं ह ग्रुप डांस लड़की लड़का के टीम चलावत हंव। अच्छा। हाँ। अउ आप मन ह गायकी के अलावा अउ का करथव, कामा अउ आप मन के रुचि हे, बताए रहिथेव? गायकी के अलावा अउ मोर हेवय, चौका पार्टी चलथे, सत्संग कार्यक्रम चलथे, सतनाम भजन चलथे। हाँ। अच्छा, तो जैसे आप मन ह गीत संगीत म आघू बढ़े, तो यूट्यूब म भी आप मन के बहुत सारा गीत संगीत देखे बर, सुने बर मिलथे। तो बताए रहिथेव, आप मन के पहला एल्बम, पहला रिकॉर्डिंग कौन सा कंपनी से होए रहिस हवय, आप मन बतातेव? मोर पहला एल्बम ज्ञान गंगा भाग 1, जेमा के गीत हे गुरु बाबा गुरु घासी तोर महिमा हे अपरंपार और अमर लोक ले सतगुरु बाबा, ज्ञान गंगा भाग 1, एसबी कैसेट कंपनी कोरबा म गाएंव, जेकर से मोला अपार सफलता मिलिस, जेमा मोला छत्तीसगढ़ में द्वारिका बर्मन के नाम से जाने गइस। वो ज्ञान गंगा आज भी छत्तीसगढ़ में टापो टाप के ज्ञान गंगा चलत हे, वो गीत ह, जेकर से मोला नाम मिले हे। अच्छा, अभी तक के आप मन के कतेक सारा एल्बम और कतेक सारा गीत हवय जो ह लॉन्च हो चुके हवय? अभी तक के मोर एल्बम हे ज्ञान गंगा 1 से 11 भाग, गुरु के बानी, गुरु के धाम, चौका मंगल, ज्ञान दीप, मुक्ति धाम गिरौदपुरी, सतनाम के गुहार, सतनाम महिमा, नेवता में आबे गुरु और जसगीत भी मैं गाए हंव। अच्छा। हाँ, नेवता में आबे दाई, जेन ह बहुत सारा, ओकरो से मोला अपार सफलता मिले हे। अच्छा। 20-25 एल्बम गाए हंव अभी तक के। अच्छा, तो बर्मन जी, जतेक भी आप मन के रचना रहिथे, तो आपे मन ह करथव कि कोई दूसर से लेके आप मन ह गीत संगीत म ओला अपन वॉइस देथव, बताए रहिथेव? अभी तक के तो मैं खुदे गाना लिखथंव और खुदे गाना रिकॉर्ड करथंव। अच्छा। हाँ। तो अभी तक के सबसे ज़्यादा आप मन के कौन सा गीत ह, कौन सा गाना ह लोकप्रिय होहे, सबसे ज़्यादा सुपरहिट कौन होहे, आप मन ह बताए रहिथेव? सबसे ज़्यादा मोर सुपरहिट हिट होए हे झन भुलाबे दाई ददा के मया ह। अच्छा, तो अभी अवइया दिन म आप मन के अउ कौन कौन सा नवा नवा गीत संगीत आप मन ह लेके दर्शक मन के बीच म आप मन ह आवत हव? अभी मोर अवइया समय म बहुत बढ़िया एक ठो अच्छा अच्छा गीत लेके आहूँ। अच्छा। हाँ। तो बर्मन जी, आओ, आप मन ह एक आध सुंदर असन गाना हमन ला सुनाते, फिर गोठ बात ला आघू हमन ह बढ़ाए रहितेन। हाँ, हाँ। मोर अभी तक के जेन गीत म मोला छत्तीसगढ़ शासन ह 2015 म छत्तीसगढ़ रत्न पुरस्कार से सम्मानित करिस, वो गीत ल मैं आप प्रस्तुत करना चाहत हंव। जे गीत के बोल हे, ए गिरौद वाले बाबा, ए गिरौद वाले बाबा, भंडार वाले गुरु, तेलासी वाले हो, खड़ुआ चटुआ वाले, मोरे हिरदे मा आके समा जा, सबके हिरदे मा आके समा जा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के, सबके हिरदे मा आके समा जा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। मति झन बिगड़े मोर, अइसे मोला ज्ञान दे, सतनाम जपत रहंव, मोला वरदान दे। मोला सत्य के मार्ग बता जा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। ये गिरौद वाले बाबा, भंडार वाले गुरु, तेलासी वाले हो, खड़ुआ चटुआ वाले, मोरे हिरदे मा आके समा जा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। ज्ञान बिना मन के मंदिर ह अंधियारी ए, बिनती करत हंव बाबा आके दिया बारी दे। आके ज्ञान के प्रकाश बगरा जा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। ये गिरौद वाले बाबा, भंडार वाले गुरु, तेलासी वाले हो, खड़ुआ चटुआ वाले, मोरे हिरदे मा आके समा जा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। तोर बिना दुनिया म नइये मोर सहारा, जीवन रूपी डोंगा के लगा दे बेड़ा पारा। तोर बिना दुनिया म नइये मोर सहारा, जीवन रूपी डोंगा के लगा दे बेड़ा पारा। मोरे नैया ला पार लगा जा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। मोरे नैया ला पार लगा जा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। ये गिरौद वाले बाबा, भंडार वाले गुरु, तेलासी वाले हो, खड़ुआ चटुआ वाले, मोरे हिरदे मा आके समा जा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। सबके हिरदे मा आके समा जा, अंजोर बगरा जा गुरु ज्ञान के। ये गीत ला जहाँ जहाँ स्टेज में गाथंव, पब्लिक के, दाई ददा मन के बहुत आशीर्वाद मिलथे। अउ एकरे नाम से, यही गीत के नाम से मोला 2015 म छत्तीसगढ़ शासन ह छत्तीसगढ़ रत्न से पुरस्कार सम्मानित करिस। अउ यही गीत ला जब 1990 म जब दिल्ली के तालकटोरा स्टेडियम म हबीब तनवीर के निर्देशन म जब गीत ल गाएन, शंकर दयाल शर्मा वो समय राष्ट्रपति रहिसे, ओकर बहुत बहुत मोला मया दुलार मिलिस। वही दुलार ल पावत आज तक मोर छत्तीसगढ़ शासन में जहाँ जहाँ मोर कार्यक्रम होथे, ये गीत के माध्यम से मोला भारी मया अउ दुलार मिलथे। जी। तो बर्मन जी, आप मन के पढ़ाई लिखाई, शिक्षा दीक्षा के बात करिन, तो कहाँ तक आप मन ह पढ़ाई लिखाई करे हव, आप मन बताए रहितेव? मैं ह मैट्रिक पास हव, सन 86 में मैट्रिक पास करे हव, जेकर बाद तहाँ 10वीं बोर्ड हो गए हे। हाँ। अतके तक पढ़ाई करे हव। अच्छा। हाँ। अउ बर्मन जी, जैसे आप मन ह जब जुड़े हो संगीत से, तो आगू बढ़े तो आप मन ला बहुत सारा कलाकार मन से मिले जुले के और साथ में सीखे के मौका मिलिस होही। अउ अभी तक आप मन बहुत सारा अपन मन के प्रोग्राम भी करे हव, मंच भी करे हव, तो कहाँ कहाँ तक आप मन ह पूरा अपन प्रस्तुति दे हव, कहाँ कहाँ तक आप मन अपन मंच लेके गे हव, बताए रहितेव? अभी तक तो मैं छत्तीसगढ़ के प्रॉपर 50% गांव में जाके कार्यक्रम दे चुके हव और छत्तीसगढ़ से बाहर महाराष्ट्र गए हव, मध्य प्रदेश गए हव। महाराष्ट्र तो लगातार 1 साल, 2 साल या तो हर साल लगातार 10 साल तक लगातार गए हव, अभी भी जात हव। और छत्तीसगढ़, मध्य प्रदेश के बाद मैं उड़ीसा भी कार्यक्रम दे बर जा चुके हव। अच्छा, तो जतेक भी दर्शक मन ह आप मन के गीत संगीत ल सुनथे अउ आप मन ह संगीत से जुड़े हुए हवा, तो कइसे लगथे आप मन ल, कइसे अनुभूति होथे जब आप मन के गीत संगीत ल सुन के आप मन ल मया दुलार मिलथे? मोर गीत ल जब पब्लिक ह सुनथे, श्रोता मन सुनथे, तो मोला अतका ताली के आशीर्वाद मिलथे कि झन पूछ, मैं गदगद हो जाथंव, अतका गदगद हो जाथंव कि खुशी के आंसू मोर आँखी ले छलके लगथे। अच्छा, तो बर्मन जी, जैसे आप मन ह अभी काफ़ी टाइम से संगीत से जुड़े हुए हवा और अवइया दिन म भी हमर छत्तीसगढ़ म नवा नवा कलाकार मन ह भी उभरत हवय, तो ओखर मन के लिए भी कुछ प्रेरणादायक बात बता रहितेव कि ये संगीत लाइन ह कइसे हवय और कइसे आगू बढ़े जाए। संगीत लाइन ह ऐसे, संगीत लाइन म तो कुछ कुछ रहन सहन, आना जाना म तो कष्ट मिलबे करही, लेकिन आगे चल के संगीत लाइन म सुख मिलथे। आत्मा ला सुख तो जरूर मिलही, अउ जेन सुनइया घलो ला सुख मिलही, आत्मा ला सुख जरूर मिलही, देखइया ला, सुनइया ला, काबर के गीत ला सुन के ओमन प्रेरणा लिही, मोर गीत ला सुन के प्रेरणा लिही, ओमन शिक्षा पाही। शिक्षाप्रद गीत घलो कई ठन गाए हंव मैं ह। हाँ। अउ बर्मन जी, आप मन ह बता रहितेव आप मन के घर परिवार के बारे म, कौन कौन हे आप मन के घर परिवार म? मोर घर परिवार म अभी हमार श्रीमती हेमलता बर्मन पत्नी जी हे अउ चार बेटी हे। चार बेटी म पहला बेटी अभी अभी वर्तमान म सुपरवाइजर होइस हे भाटापारा म। ओकर ले छोटे बेटी ह अभी बीसीए करत हे, फाइनल में हे। तेकर ले मोर बेटा हे एक झन, चार बेटी में एक बेटा हे, अउ तेन ह अभी इंजीनियरिंग करत हे साइंस कॉलेज बिलासपुर म। ओकर बाद तहाँ बेटी हर हे, बेटी ह फर्स्ट ईयर म हवय, जेकर ले बेटा हर अभी, एकर अउ बेटी हवय, पाँचवा नंबर बेटी हवय, जेन ह ए साल 10वीं में हे। अच्छा, हाँ। तो बर्मन जी, आप मन से हमन ह बिदा लेथन, ओखर से पहिली हम चाहत हन एकाक सुग्घर असन गीत आप मन ह अउ सुना रहिते, फिर हमन आप मन से बिदा ले रहितेन। हाँ। त आपसे बिदा लेके पहिली मैं आप ला एक बहुत ही सुंदर अउ बढ़िया गीत सुनाना चाहत हंव। जाए के बेरा काम आही भैया, जाए के बेरा काम आही हो। जाए के बेरा काम आही दाई, जाए के बेरा काम आही हो। हिरदे मा बसा ले सतनाम, जाए के बेरा काम आही हो। हिरदे मा बसा ले सतनाम, जाए के बेरा काम आही हो। हिरदे मा सुमर ले सतनाम, जाए के बेरा काम आही हो, जाए के बेरा काम आही हो। बहुत बहुत धन्यवाद बर्मन जी कि आप मन ह हमर चैनल में आए अउ आप मन के जो संगीत के सफर रहिस हे, आप मन ह अपन जुबानी हमर जम्मो दर्शक मन के बीच म परोसे हव, एखर लिए बहुत बहुत धन्यवाद हवय, दिल से आभार हवय। आप सब्बो झन ला जय सतनाम, जय सतनाम, साहेब सतनाम, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़, जय जोहार। अउ संगवारी हो, अभी हमर साथ म रहिन हे बर्मन जी, जो मन अपन संगीत के सफर ला आप मन के बीच म रखिन हवय। वो आप मन ला पता हवय कि हम अपन यूट्यूब चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना से जुन्ना जम्मो प्रकार के लोक कलाकार मन ला आप मन के बीच म ला के रूबरू करात रहिथन, उखर मन के सोर संदेश आप मन के बीच म लावते रहिथन। तो अगर आप मन ह हमर चैनल म नवा होहव तो चैनल ला सब्सक्राइब कर लेहव, बेल आइकन ला क्लिक कर लेहव, जेखर से आप मन ला नवा नवा वीडियो के अपडेट ह मिलत रही।